ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदासीं। सामारो शहर के विच में नीगर मुबैना तौर अगवा थी वियो आहे। वारसन जो एहतजाज धरणो जारी है। वेल्डिंग की दुकान ते वेठल 15 वरनि जी नीगर विनोद पुट गोर्धन लोहार के अणसुञातल जवाबदार गाड़ी में विझी जबरदस्ती करे खणी विया। नीगर जे अगवा थियण वारी खबर बाद लोहार बिरादरी जा सवे माण्हुनि मिरपुखास रोड ते एहतजाजी धरणो हणी वेठल आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ असां सां शेयर कयूं पिया। सामारो शहर के विच शहर में नीगर मुबैना तौर अगवा थी वियो। वारसन जो एहतजाज जारी है। वेल्डिंग की दुकान ते वेठल 15 वरनि जी नीगर विनोद पुट गोर्धन लोहार के अणसुञातल जवाबदार गाड़ी में विझी जबरदस्त कर अगवा करे खणी विया। नीगर जे अगवा थियण वारी खबर बाद लोहार बिरादरी जा सवे माण्हू मिरपुखास रोड ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी वेठल आहिनि।